हम कलाकार के मानी ले का जाने कहीं यूट्यूब वाला बदनाम कोइले बड़े कि रेल देता रे तो ठेल देता रे जा अच्छा करे दो हमारा तना केहू साथ दी रे केहू के भाई हो लोग चले के जाए बिजनेस में निकल लो जा एही बात के दुख बभारी तनी होने रह के सुनो अरे हमसे को तरीका टेलू अरे दोसरा के जॉब बाटेलू दोसरा के जॉब बाटेलू तो हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब एही बात के जय हो हमार दिग्गज संगीत कंपनी ऐसा हो कि हमार बारात वाली खुश हो जाइए सूरज की मालिका हम पैसे में नु सधा दे सही कहाँ तना पोस्टर लागल है केहू लौकता एकर मतलब जानी यो सब बड़े हैं हम आज भी छोटे हैं आ छोटे रहल चाहत नहीं सही बात रहे जतने छोट बन के रहो उतने लंबा हो सही बात न तो जीवन है दीपक भैया तू देखो हम देखो हां जी अरे दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू यही बात के अरे तू हाँ बधारी तोहरो से दुखी बनी टिंकू भैया हंसत नहीं को यही बात के अरे तू खूब भारी हमसे को तरीका टेलू दूसरा के जॉब बाटेलू अरे दूसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू मत कही आगे बढ़ाओ तर तू ही गलती नहीं मुझे क्योंकि धनबाद जानी है यही है लड़का को हता घुमाओ है ना तहर कतना बड़ाई करिए प्रियंका रितिका हो मैडम के का नाम है शिवानी के चिन्हनी है बहुत बड़ा उनका सुहानी ना हो रेखा हो नेहा कतना बड़ाई करी तारे के मननी है तब कुछ दिले बनी बाकी देखी हम करोड़ों रुपए आई तो 200 लाख दी सही तू मन दे व्यक्ति तरह दे दे हां जी बड़ाई में देखो देहाती लड़का कहता का कहता भइल बाड़ू मिल भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो चॉकलेट हो बाकी हमारा के फालतू जाने तारू तो किस कर जाना हमारा के कहतारू इडियट पगलेट हो हमारा के कहतारू इडियट पगलेट हो का हम करो से बाउर बनिए प्रियंका तारे के बलिया में देखले बानी घूमत कदम चौराहा पर तहरा के देखनी एक दिन हम गुदारी बाजार में देखले नहीं के कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा
अरे वो कर के जो बच्चा टेलू ना हम तहरा कुकुरों से बाउर बनी अरे दोसरा के जो बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जो बाटेलू अगर केहू प्रोग्राम निकाले छोटे मामा भाई सर काम करते हैं भाई अपनो आदमी हो के दू फट बिक दी हम समझ ले प्रोग्राम से खेला वाला ना जाना तनी के केहू नौकरियों में ना पूछी आई अपने आदमी जो हुआ तो फट बिक दी हो समझ ले दोसरा के जो लय बजाओ ना चाचा कौन हम बताई तारा लय के कमी बा एकरा बारे में प्रियंका के बारे में कितना ही खाएगा प्रियंका के नाम काहे लेता नहीं आज के मंच के टंच हीरोइन के है भैया सोनू भैया के हमारा छोट भैया के नहीं खजाना दिन के बारे में रौरा सब इतना हमारा विजय भैया तीन को भाई दकुआरे में अरे दार्जिलिंग में सावन कटलू दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो आ गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो कि दुबई अरब से फोन आवतबा सुना देता नहीं दुबई अरब से फोन आवतबा अरे ओही जे वो जन ठाटेलू दोसरा के जब बाटेलू अरे दोसरा के जब बाटेलू हमरा के काहे कतर घूमले बड़ा लो ई कतरे के रिटायर होई कतर के पतर ही है कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजन हारा हो कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो काहे बढ़ावत बारू गोरी गोलू के पहाड़ा हो तो बूढ़े हो शिकारी जी के धड़ा शिकारी तो बूढ़े हो शिकारी संगे अरे एक में चोदर साटेलू आंख वाली सोच प्रियंका दोसरा के जो बाटेलू चलो हमारा के काहे डाटेलू सुना दी शिवानी हमार बिया बहन है चाचा जी के भी प्रणाम करो गार्जियन बनी आ फगुए से गवतानी के फेर का जाने कहिया होई है छोटे बाबू सही बात है। बाकी सुना दी सुन